ସତରେ ବୀର ମୁଁ ତୁମକୁ ନ ପାଇଲେ ନା এই জীবনটা রাখি ଆଉ କିଛି ଲାଭ ନାହିଁ। ତୁ କାର ଝିଅ କାବୁଆ ଶୁଣି ତୁ କେମନ୍ତେ ମୋର ହେବୁ ଘରୁଣୀ तू केमन्ते मोर हेबु घरुणी देवकन्या परिसभा दिशुचु मन लभा देवकन्या परिसभा दिशुचु मन लभा आमे पांच जन कटु अरक्ष प्राणी तू कार झिया काबुआ शुणी तू केमन्ते मोर हेबु घरुणी तू केमन्ते मोर हेबु घरुणी राजांकर नंदन बुझिल सुंदरी हस्तिन राज्यर पंडु राजांकर नंदन हटे कुमार पांच भाई मो नाम भीमसेन पांच भ्राता उठू आमे से पंडु राजांकर नंदन कौन सी कार्य निमंते यही जंगल भीतर रही अच्छु आसी मो आशा न करी शीघ्र एटू फेरी जाओ सुंदरी कुमार के पांच भाई मो नाम भीमसेन जो तू घर पड़ीण मारिलु छजण जो तू घर पड़ीण मारिलु छजण गुतरे बुदुच घर बनानी तू कार झिया काबुआ शुणी तू केमन्ते मोर हेबु घरुणी तू केमन्ते मोर हेबु घरुणी हे सुंदरी मु तुमको गोटाए कथा कहबी सेही कथा जदि तुम राजी हेले निश्चय तुमको प्रियांसी करी रखिबी कुह मो कथारे राजी हब ना हाँ वीर अरे कुह मु तुमको पाइबा को हेले मो जीवन देवा को मध्य प्रस्तुत अछि ताहले सुनो सुंदरी तम भाई रे मृत्यु बाण तुम हाथ रे थिबो सेही मृत्यु बाण जदि तुम मते देई देबो ताहले निश्चय तुमको घरणु करी रखिबी निश्चय तुमको घरणु करी रखिबी ओ
ସେଇଥିପାଇଁ ମତେ ମନା କରି ଦଉଥିଲ। ଆରେ ସେଇଟା ପାଇବାର ଆଶା ଥିଲା, ଆଗରୁ ମତେ କହିଲନି? ମୋ ଭାଇର ମୃତ୍ୟୁବାଣ ମୋ ହାତରେ ଅଛି, ମୁଁ ତୁମକୁ ନିଶ୍ଚୟ ଦେଇଦେବି, କିନ୍ତୁ ମୁଁ ତୁମକୁ ପାଇବାର ଅଛି। ସତରେ ବୀର, ମୁଁ ତୁମକୁ ଦେଖିଲା ବେଳେ ନା ବହୁତ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ବସିଛି। ତାହେଲେ ଆସ ନା, ମତେ ଟିକେ କଳକୁ ନେଇ ତମେ ଟିକେ ମତେ ଆଲିଙ୍ଗନ କରିଦିଅ। ଆସ ବୀର। ହଁ ସୁନ୍ଦରୀ, ଠିକ ଅଛି ତାହେଲେ